थोड़ी हाण में करूं। थाने में दारू तेरी। आज ना मर गया जी, मर गया, मर गया जी, मर गया कती हो। छोड़ै नहीं दारू तू, छोड़ै नहीं है। आज ना छोड़ दूं, आज छोड़ दूंगा। ना, ना, के छोड़ै दारू? तार खोल के ड्राम है, मैं प्याऊंगा तन्ने दारू। जनाब, आप तो बस मंगा दो, पीने में तैयार है ना, प्यास भी कर रखी है। ले फिर एक खारा और नहीं मंगवा दूं तेरे खातर? मन्ने तो ईसा ही नहीं आ जाएगा जनाब। एक काम करियो, एक बिट्टा का रायता, किलो फिंगर चिप्स और मंगा दियो। ना रुक जा तू, मैं खुआऊंगा तन्ने फास्ट फूड। फास्ट फूड नहीं जी, मैं तो कैनिंग पाऊं। डट जा तू काली कटरीना, देख लिया तेरा जीरो फिगर है। इसा लागै जणू माल्टा का आधा खड़ा है। आधा कोनी, पूरा स्टॉक हूँ। के बेरा देश में कद बाढ़ आ जाए, इमरजेंसी कोटा रखना पड़ा है। जनाब, हल्के में ले लियो इसने। हल्के में ले भी कुकर सको, देश की इकोनॉमी संभाल रही है। चार दिन भी दारू छोड़ दी नी, सारा सौदा भी आ जाएगा। अरे तू चुप हो जा ना, तेरी याड़ी घेर के सोड़ सी भर दूंगा। हैं, के करोगे सोड़ का? I am hot boy, Lillu बरगे का मैं पसीना छुड़ा दूंगा। अच्छा, मुंह देख लो इसका, जो चूरमे का बोई लाग रही हो। चूरमा नहीं खा देगा रे, मैं तो गुलाब जामुन। तेरे बरगे जामणियां ने नी, तड़के सांझ कुत्ते चाटते फिरे हैं गालां में। जनाब, मैं मीडिया में बुला ल्याऊं, इसे का के भरोसा, मन माना अपने गल घल जाए। गले में घलना में फुल्लां री माला हूँ। आजा, मैं बनाऊंगा तन्ने चीफ गेस्ट। मैं कोनी बनता, इलेक्शन का टाइम है, फिर तुम रिबन कटाओगे, इक्यावन सौ मांगोगे। जनाब, आप मेरा समाधान कर दो। सरपंच साहब, न्यू तो बताओ थारा रोला के है? यो मेरे 2 किल्ले पी गया। के बात, बोतल में घोल के रख के दे। ओ थम जा वकील, मन्ने कर लेण दे बात। कर लो my Lord, मैं के थारे नेटवर्क काटूं? नेटवर्क तो तेरे मैं काटूंगा। नू कह के लूट गया 200 वोट, पक्की है 200। तू 200 वोटां की कह, इसके कहण पे इसकी लुगाई वोट ना दे। राम राम जी, कित सै मेरा बादल? मेरी बिजली उरे आ। बिजली। बिजली। डट जा थम। जनाब, न्यू कुकर ठा ल्याए मेरे बादल ने? यू तेरा बादल 200 वोटां का लालच देके पीसे खा गया मेरे। मन्ने कोनी खाए, तन्ने खाए सारे गाम के। मन्ने कोई पीसा नहीं खाया, विकास करया सै गाम का। के विकास करया? 28 लैटरिन आई थी बणनी, सारी खा गया, एक नहीं बनवाई। यो तो शकल तै ए उखाड़िया लागै। नमस्कार, स्वागत है आपका मेरे इस न्यूज़ चैनल में और आप देखने लाग रहे हो कि किस तरह एक गरीब और बेबस इंसान चिल्ला चिल्ला कर इंसाफ की मांग कर रहा है, पर उसे और उसकी पत्नी को प्रशासन के द्वारा टॉर्चर किया जा रहा है। चलिए आपसे उनकी मुलाकात कराते हैं। सर, क्या नाम है आपका? मैं बादल, इसका वाइफ हूँ जी। तू छोड़ इन बातां ने और चल उस बेबस आदमी टोहेंगे जिसने प्रशासन टॉर्चर करण लाग रहा है। सर, वो गरीब और बेबस आदमी आप ही तो हो। मैं हूँ। इसने कौन टॉर्चर करा था? इसने इसकी बिजली ने तो म्हारे फ्यूज उड़ा रखे हैं। सुन रे किश्ती से मुंह के, हमने कुछ नहीं करया, तू आपे हांडै है टू फेस होंदा। पुलिस आले नहीं अत्याचार करे जी थारे पे? अरे पुलिस आले पे अत्याचार हो रहा है। फिर ये तो कोई खास खबर नहीं हुई। टीआरपी कैसे मिलेगी? मसाला कहाँ है इसमें? डट जा तू, रामडिया चढ़ा की पोती, ये बातां में भी छौंक लावैगी के? मैं दूंगा जी अपना मसालेदार खबर। जे मेरे बादल पे झूठे कलम लगाए नी, छिकल दूंगी मेरे भतीज ने। आहो, देखी नहीं सी धरती तै खेल है। मेरी भी जे धरती तै खेल लिखा देगा रा। क्या था? मेरे तो चाम चिरड़ है। ये मीडिया वाले अच्छे हों, बुलावें इन्हें खबरां खातर, अर आड़ै आण के लगे तमाशा खड़ा करते हैं। ले, दादा लखमी आ गया, इब होवेगा सारी समस्या का समाधान। फिर दादा लखमी का चाँद पर जड़ी बूटी बाड़ के ले आवेगा। बेटे बादल, बड़े बूढ़ियां की जिंदगी का अनुभव किसी जड़ी बूटी तै कम नहीं होंदा। अर लिल्लू, क्यों गाम की इज्जत नै थाने तहसीलां में खंडा रहे हो? शर्म कर ल्यो माड़ी मोटी। देख दादा, इसने दारू पी मेरी, अब पंचायती इलेक्शन अनाउंस होंदे, अपनी 10वीं पास बहू उठा दी इलेक्शन में। देख भाई लिल्लू, अपना जीतण हारण का कोई इरादा कोनी। बिजली ठा रखी है पूरे समर्थन देने खातर। दो पेटी तू दे दे, हम तो थारे गोड्डे टेक देंगे। अरे इन शराब के लोभियां के या बात तो समझ में नहीं आती। बताओ, इलेक्शन पाछै के या दारू दे देगी इनके बालकां ने अच्छी शिक्षा या अच्छा रोजगार? ये शराब के ठेके बंद होने चाहिए। दादा, जब ठेके बंद हो गए इलेक्शन के तो म्हारे तै रूहअफ़ज़ा प्या के जीतोगे। अरे थमने दारू पीण आळां ने अर प्याण आळां ने इलेक्शन का जमाना रंग ढंग बदल के धर दिया। दादा, मैं तो छोड़ दूंगा राम राम तै। क्यों? जे एकदम छोड़ देगा तो तेरी कोटी डिग जागी। एकदम छोड़ण की बात सुन के मेरा तो कालजा पाट कै आया। मैं तेरी और तेरे कालजे की आड़ै गेर के साइकिल सी तोड़ दूंगा। ते निकल जा आड़े तै। अरे बिजली, तू बयान लिखवा। निकल जा नंगड़, 200 रुपए की होश बनी, 200 वोटां की ओटा। रुपये तो भाई तेरे बरगे इन नेताओं ने निरे टैक्स ला ला के नहीं छोड़ रखे किसी की गोज में। दादा, यो टैक्स आला काम म्हारा कोनी, ये नियम तो ऊपर तै बण के आया करे। बेटे, देश की असली समस्या या है जिसने आज लग खेती नहीं करी, वे कृषि पे कानून बना रहे हैं। जिसने आज लग पढ़ाई लिखाई नहीं, वै कौन है? अरे शर्म आनी चाहिए तमने। जी, मैं देश के प्रमुख मुद्दों की समस्याओं से जुड़े कुछ सवाल आपसे करना चाहती हूँ, कर सकती हूँ जी? मुद्दे ते जुड़े सवाल तो बेटी तन्ने म्हारे ते नहीं, इन सरकारां ते करने चाहिए। सरकार तो दादा चेख लाग गई इनकी, ये भी नुए तेरे मेरे बरगे ने परेशान करे है। फिर या सरकार बनाई भी तो हमने ही है, या बात तो वोट गेर दियां सोचनी चाहिए। देखो जी, ऐसे ऐसे सवाल तो हम कर नहीं सकते, जो ऊपर से आते हैं हमें तो वही करने होते हैं। सरकार इनकी, न्यूज़ चैनल इनके, मंत्री संतरी सब इनके, फिर आम आदमी की सुनवाई क्यों होने लगी? पहला बड़ी ते बड़ी समस्या का समाधान गांव की पंचायत में हो जाया करता, और इब थम छोटी छोटी बातां पे हमने दुखी कर रहे। हम क्यों दुखी करा थे थमने, जो थम अपना काम टेम ते करो तो? यो देख ल्यो, यो गांव का सरपंच होके थाने में खड़ा है, गांव के के फैसले करेगा? चल निकल जा अड़े ते। ये इलेक्शन के टाइम पर देश के विकास का ढिंढोरा पीट के वोट मांगण वाले नेता ईब कित गए? ए जा रहे जी अमरीका, टैरिफ कटवाण खातर। यो यो केके। केके मतलब है? केके मतलब दादा, कसूता काला। अच्छा भाई, कसूते काले, क्यूकर घटेगा यो टैरिफ? दादा, या बात तो इन मीडिया आलियां ते पूछ, भिन्न भिन्न की अपडेट मिलेगी। सही कह रहा है, देश के सारे मुद्दे छोड़ के हांडे जा हैं दिल्ली में कुत्ते पाछा कैमरे ठाए। जो देश में चल रहा है वो लोगों को भी तो पता होना चाहिए। ए, हम भी तो यही कह रहे हैं, थम वो क्यों दिखाओ जो झूठे हवा के महल सरकार दिखाना चाहवे, वो दिखाओ जो जनता ने जागरूक होने खातर देखना जरूरी है। बालकां के पेपरां के सेंटर ते पाकिस्तान देता है। थम तो बिना बात सरकार के पाछे लाग रहे हो। सरकार के पाछे लाग रहे हो, सरकार सबके पाछे लाग रही है। थम तो मीडिया आले हो, थम ये बताओ, थमने है कुछ बोलने की आजादी? इन नेताओं ते कुछ पूछने की आजादी है थमने? सरेआम सरकार ते सवाल तो कर नहीं, गोज में रखे और मिनट में जिसने चाहे अपराधी बना दे, जिसने चाहे सूधा। जो सरकार के खिलाफ बोल जा, उन्हें मिनट में मार दे मूधा। जै सरकार चाहे तो काला धन, बेरोजगारी और भुखमरी जैसी सारी समस्या सुलझा सके। दादा, जे सारी समस्या सुलझा दी, अगले इलेक्शन मुद्दा के रंड के ब्याह कौड़ा हो गए। रै इब निश्चिंत हो जो थम, सरकार अपना काम करेगी, पर धीरे धीरे। क्यों? जे एकदम कर देगी सरकार की धन टिक जाएगी। सर, आप क्या काम करते हैं? ए बेटी, मैं तो किसान हूँ, खेती करया करूँ। बहुत बढ़िया सर, खेती में तो काफी पैसा है। अच्छा, जब खेती में इतना ही पीसा दिखा है, तो क्यों हांडा है माइक ठाए? तू भी ला ले 2 किल्ले बाजरे के। म्हारी तो पकी पकाई फसल ने भी सरकार लेण ते नाट जा है। ऊपर ते इब कई संदाता का बेमौसम बरसात ने सब कुछ डबो दिया, के बीज बीज के भी पूरे ना होए, के टूटे लित्तर, पाटी धोती, भाग मेरा यो खोटा रै। अन्नदाता कह लोग मन्नै, म्हारे गोड्डे चढ़ रहा टोटा रै, म्हारे गोड्डे चढ़ रहा टोटा रै। फिर सरकार ने किसानों की भलाई के लिए बनाए तो थे तीन कानून, आपको तो सरकार की हर एक बात से दिक्कत है। बेटी, जै कानून इतने बढ़िया होंदे तो सरकार इन्हें उल्टे थोड़ी लेवे थी। और तू मतना याद दवा मेरा वो माड़ा टेम, जब जय जवान और जय किसान के नारे आले इस देश में थारी इन सरकारां ने हाथां में लठ थमा के जवान और किसान ने आमी सामी खड़े कर दिए थे। और उसके थोड़े दिन पाछे मेरा छोटा छोरा इस भारत माँ की रक्षा करते हुए शहीद हो गया। ए, मैंने फिर भी गर्व तै छाती चौड़ी करी अक मेरा छोरा भारत माँ की रक्षा करते हुए शहीद होया है। और मैं पूछना चाहूँ इन सरकारां तै, घर से भर्ती कर दिया हट्टा कट्टा और पूरा शरीर मांगे है, शहीद होया पाछे तिरंगे में लपेट का बारूद तै खिंडा होया शरीर देखा क्यों चालते पड़े हैं? ए, क्यों नहीं पूछते उस दिन के बाद उस बूढ़े माँ बाप का हाल है कि उनका टाइम क्यूकर कटा है? और तू के कहती दिक्कत हमने सै, दिक्कत सै इन सरकारां ने। सवाल जे जनता हम पूछ ले तो दिक्कत सरकारां ने। कोई युवा कुकर मिलेगा रोजगार पूछ ले तो दिक्कत सरकारां ने। और बहुत हो लिया नाटक। इब हम थारे तै आखिरी में एक बात कहना चाहवे हैं कि भोली भाली जनता गेला हर बार हो अत्याचार है। कर कर झूठे वादे हर बार बना लेवे सरकार है। इब हम सब मिलकर या कसम खावेंगे। फ्री चीजां का लोभ छोड़कर बड़ी इनकी सरकार।